ले भाजी लू का वो? भाजी वाला आहे तुम्हर गांव म, नोनी बाबू देखे ला हो। हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। सुबह के बज गए हे 7:30, है ना, और मैं आ गए हूँ अभी ऊपर, एडिट करत रहूँ सुबह ले उठ के वीडियो ला, काबर के रात कन जल्दी सूत गे रहूँ। इंदरचंद जैन भैया मन से मिले ल गे रहेन ना, मुलाकात करे हन। का हे, कल ज्वार पेरा वेरा डोहारे हन, त बिकट हरारा टाइप से लगत रहिस, तेकर वजह जल्दी सुते लग गे रहिस हे। तो चलो संगवारी हो, अभी जोसे जोश में वीडियो एडिट करहूँ करके ऊपर आ गए हूँ, लेकिन ठंडी ठंडी लगत हे, तो नीचे चलथन अभी, थोड़ा सा जैकेट वगैरह डालथन और गैया मन ला दइहान पहुँचा के आथन। के सीढ़िया बनाए लगही यार, नहीं तो देख ना, गुद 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 उतरत हे, कोई जगह गिर गे फसल के दीदी, इसने मन में रहती मन। और आज एक ठो ड्राइंग भी पोस्ट करना है मोला धमतरी, तो ओकर लिए मोला यही करे लगही, का जिद कथे, पाइप वाइप जुगाड़े लगही, क्योंकि पाइप नहीं मिलत हो, गंदा गंदा है पाइप, है। फिर भी देखथन साफ वाफ करके मस्त धो धुए के तब एदे पाइप में करहूँ कहाथों, काबर कि ओत्ता दूर भेजाबे, मुड़ मार जही ना, दिक्कत हो जही। सुन्ना हो गे फुलवारी। चलो संगवारी, पाइप ला पोंछ पाछ के मस्त रेडी कर दे रहूँ, है ना, एकर अंदर में डालबो और एला बाहर से पैक करके मस्त भेज देबो, सुरक्षित पहुँच जही, नहीं तो फिर जात ला मुड़ जही ना, तो दिक्कत हो जही। तेकर वजह से एला पाइप ला जुगाड़ करत हों, काबर लंबा जही ना, तेकर वजह से। चलो, दइहान जहू बिट्टी हो, बिट्टी हो, अरे मुंडी, दुर्गा मैया, दुर्गा मैया। हाँ, चलो। चल गोंडुल भी, चल, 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 हैं? नहीं, वहाँ कहाँ है रस्सी कहाँ? के बांधे लगथे संगवारी हो, रोज के भगा के आ जाथे, अउ लइका मन ला धर के वहाँ भग जाथे घूमे बर। वाला बन जी नहीं दे। चलो, चलो। एकर मन के ना, ओ, देखथस, वाहत, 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 वाहत। जगजिक, जगजिक ताय। अउ एक ठन बछिया नहीं दिखत। एती आ रे। चल ओती। रोज के एको दिन नहीं जाए, टुरी ह। चल। देख सकत हो संगवारी, पूरा धान मन कुढ़ाए, कुढ़ाए हे ना, बियारा में पूरा काम हो गए हे। बस सोसाइटी जाए के तैयारी हे किसी भी क्रम से। ए मुंडी। पता नहीं भूल कर। क्या हो? गैया अभी तक नहीं सुधरिस गा, ओला खींचत खींचत लगथे, ओला खींचत खींचत लगथे। चलो संगवारी हो, दइहान से आगे मस्त, अब ड्राइंग पैक करथन अपन मन ह, है ना, पाइप में करबो इस प्रकार से अभी। चलो संगवारी, पोस्ट करे बर तैयार हो गए है ना, और अपन पास कागज वागज नहीं रहिसे, तो जैसे तैसे करके अपन मन आइप पाइप ला गोंज गुंजे के बना हन। तो चलो पोस्ट करथन, सही साट पहुँच जाही अपन, कोई ये नहीं है, है ना, सुरक्षित पहुँचना चाहिए। तो चलो नहाथन खोरथन, फिर काम में निकलबो जल्दी से। चलो संगवारी हो, नहा खोर के तैयार हो गए मस्त से। अब चलथन काम में जल्दी से, और जल्दी से फिर आबो जाबो तैसे। संगवारी हो, पहुँच गए हमन घर, और मोर मुंडी ल देखो। फेर आज रिसा गेस का रे, हैं? एती आ। चल टूरी, चल टूरी, गोबर बीने बर। अच्छा, इसे का? एकदम टाइटू बन जाथस यार, दे तो खजवही की के। ओ, गले मिलबे, गले मिलबे, एती, हाँ। हो गया, हो गया, हो गया। जा पेरा कांदी खाओ। दूधू नहीं पियत हे, दूधू? नहीं पियात का? तोलू भैया नहीं बुलात का तोला? अकेला अकेला जमात का रे? चल जा, बाद में खजवाबो, बाद में। काली ज्वार। ते तो यार, ते जल्दी उठ के भगा जाथस, एती एती आए। गैया मन सब मत जाए कर ना भैया, मोर उठे के पहिली ते हिंचे रहे कर। ठीक है, मोर गैया खेदे के पहिली। ते खेदे के पहिली ते मन निकल जाथो दोनों भाई। चलो। ये कर रहा हूँ, ऐसे सुनसान पड़ गए वो। अरे, चल खाना दे, चल तो जल्दी से हे कर, गोड़ हाथ धोए बर पानी वानी निकाल, मस्त चाय वाय गरम कर, फिर खाना वाना खाथन, फिर ड्राइंग बनाए ल जाथन। चलो संगवारी हो, खाना खाथन। अभी हमर घर खाना बन गए हे। अरे, खाना तो कब के बन गए हे, अभी खाथन अपन मन, काबर खाना आ गए हे। खाना आए नहीं है, खाना लाइस हे। अभी खाबो अपन मन दाल सन में भात और भात सन में चटनी। घी है का? घी ला दे। और थोड़ा बहुत का चटनी? सुबह करे का? तो सुबह के चटनी है तो मैं नहीं खाऊँ और घी सन में खा डालूँ। तो सुबह कल के का है तो बने था? बने तभी खाओ ना, क्या तुम खाओ ना, अभी दू दू झन, तीन तीन झन आदमी बचे हो, तो हम मन बर बचात हो ना भैया। चलो संगवारी हो, घी सन में खाथन। हाथ पूरा घी घी हो गे मोर कपड़ा की। कपड़ा ला, कपड़ा ला, कपड़ा ला। हाथ पूरा घी हो गे संगवारी हो। चिन्हा पर जही, वो है तो चिन्हा पर जही। पानी में निकलही वो। निकाल के देना चाहिए थे, तो छुओ नहीं करता, इसमें कैसे कर डरबे, आदमी धरी। नहीं गा, त मोबाइल ला मड़ा है रहते एक हाथ में। तो चलो संगवारी हो, खाए के बाद आप ला मिलथन, थोड़ा से अपन मन हा ड्राइंग करे जाबो। कैसे करूँ? कहाँ? वीडियो देखबो कथे संगवारी हो, तो चलो अपन मन वीडियो देखथन खावत खावत, और तेकर बाद फिर ड्राइंग के आउटलाइन बनाए जाबो। कौन से ड्राइंग बनात हों आप मन ला पता चल जाही, आगे देखत रहो। मस्त वाला ड्राइंग बनात हों अपने बीच के, है ना। तो का हे तेला आप मन ह आगे देखत रहो। चलो संगवारी हो, आगे अपन मन ह ड्राइंग रूम में। अभी ड्राइंग स्टार्ट करथन, काबर कि स्टार्ट नहीं करबो तब तक ना बनाए के मन नहीं करे, तो बनाए के मन करवाए बर बनाए ला लगथे आधा अधूरा, मतलब ये काम स्टार्ट करबे ना, तेकर बाद लगन लगथे कि चलो अब काम करे जाए ऐसे करके। और पोस्ट भी करना रहिस एक ड्राइंग ला, जेला मैं पोस्ट कर दे हूँ आज, है ना, कल परसों तक वो भी पहुँच जही। तो चलो अभी मिलथन अपन मन ह बनाए के बाद थोड़ा बहुत। तो चलो संगवारी हो, फाइनली आउटलाइन कंप्लीट हो गए, लेकिन पूरा नहीं होए हे, अभी आधा होए हे। हमर ईटा हा तैयार हो गए, ईटा हमर घर जो तैयार होए ना, वही ईटा होए हे। देखिए ईटा हरे, है ना, यही ईटा में तैयार होए हमर घर हा। तो ईटा ल बना रहे हों। अब आप मन सजेस्ट अनुभव कर सकते हो आप मन कि कौन हो सकते हैं ना। तो ईटा कौन डोहारत रहिस, अगर पुराना व्लॉग देखे हो तो आप मन कमेंट करो और बताओ कि कौन हो सकते एकर आगे के कहानी, आप मतलब आगे पता चलही। तो बने रहा और काली अपन मन हा आउटलाइन पूरा करबो, है ना, तो काली आप मन ला देखे ल भी मिल जाही, फेस रिवील हो जाही। तो अभी फिलहाल आप मन कमेंट करके बताओ कि काकर ड्राइंग हो सकथे और काकर नहीं हो सके तेला, है ना। तो आगे बने के बाद आप मन ला पता चल जाही। और चलो अभी चलथन अपन मन घर और रेस्ट करथन। अभी वीडियो एडिट करबो जाके, फिर आराम करबो, तेकर बाद फिर नेक्स्ट वीडियो के साथ मिलबो आप ला धमाकेदार। तो ये वीडियो आप ला कैसे लगिस बिल्कुल कमेंट करके बताओ। चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दो। मिलबो नेक्स्ट वीडियो के साथ संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, हमर घर छोड़े ला आए रहिस डीलू भाई हा सब्जी, जो ओकर बाड़ी में बोआ है ना। एक बखत घूमे ल गे रहूँ, लेकिन वीडियो नहीं बना हूँ। आप मन ला कभी ले चलहूँ ओकर बाड़ी घुमाए बर। तो ये लाल भाजी और पालक भाजी ला है, तो एला भी घर में लेगबो अपन मुड़ी में बोह के, कुछ इस प्रकार से। तो चलो चलथन अभी। कहाँ रे मुंडी हो? ले भाजी लू का वो? भाजी वाला आए तुम्हार गाँव मा, सोनी बाबू देखे ला हो। हाँ, एक भाजी भेजे ढीलू। लाल भाजी, पालक भाजी। ए ढीलू घर भेजे, धमेला में भेजे दे। धमेला में दे माड़े हे, ते देख ले। चलो संगवारी हो, हम भी सूत।